ఓం శ్రీమాత్రే నమ నవరాత్రులలో మొదటి అవతారం శ్రీ బాలాత్రిపురసుందరి అవతారం ఈరోజు అమ్మవారికి లేత గులాబీ రంగు చీర అలంకరణ చేయాలి అమ్మవారికి ఎర్ర మందారాలు గులాబీలు తుమ్మి పువ్వులతో పూజ చేయాలి అమ్మవారికి బెల్లం పరమణం నైవేద్యంగా పెట్టి శ్రీ బాలా సుందరి అష్టోత్తరం పఠించాలి భక్తితో శ్రద్ధతో శ్రీ బాల సుందరి అష్టోత్తర శతనామావళిని వినండి అమ్మవారి సంపూర్ణ అనుగ్రహం మీకు కలుగుతుంది ముందుగా ఈ వీడియోకి ఒక లైక్ చేసి నా ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి నా ఛానల్ గ్రోత్కి సపోర్ట్ చేయండి శ్రీ బాల అష్టోత్తర శతనామావళి ॐ कल्याण्यै नमः ॐ त्रिपुरायै नमः ॐ बालायै नमः ॐ मायायै नमः ॐ त्रिपुरसुन्दर्यै नमः ॐ सुन्दर्यै नमः ॐ सौभाग्यवत्यै नमः ॐ क्लिङ्कार्यै नमः मङ्गलाय नमः ॐ कार्यै नमः ॐ स्कन्दजनन्यै नमः ॐ परायै नमः ॐ पञ्चदशाक्षर्यै नमः ॐ त्रिलोक्यै नमः ॐ मोहनाधीशायै नमः ॐ अधीशायै नमः सर्वेश्व नमः ॐ सर्वरूपिण्यै नमः ॐ सर्वसङ्क्षोभिन्यै नमः ॐ पूर्णायै नमः ॐ नवमुद्रेश्वर्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ अनङ्गकुसुमाय नमः ॐ ख्यातायै नमः ॐ अनङ्गभुवनेश्वर्यै नमः ॐ जप्यायै नमः ॐ स्तव्यायै नमः ॐ श्रुत्यै नमः ॐ नित्यायै नमः ॐ नित्यक्लिन्नायै नमः ॐ अमृतोद्भवाय नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ परमाय नमः ॐ आनन्दायै नमः ॐ कामेश्यै नमः ॐ तरुण्यै नमः ॐ कलायै नमः ॐ कलावत्यै नमः ॐ भगवत्यै नमः ॐ पद्मरागकिरीटिन्यै नमः सौगन्धिन्यै नमः ॐ सरिद्वेन्यै नमः ॐ मन्त्रिण्यै नमः ॐ मन्त्ररूपिण्यै नमः ॐ तत्त्वत्रय नमः ॐ तत्त्वमयै नमः ॐ सिद्धायै नमः ॐ त्रिपुरवासिन्यै नमः श्रियै नमः ॐ मत्यै नमः ॐ महादेव्यै नमः ॐ कौलिन्यै नमः ॐ परदेवतायै नमः ॐ कैवल्यरेखायै नमः ॐ वशिन्यै नमः ॐ सर्वेश्यै नमः सर्वमातृकायै नमः ॐ विष्णुस्वस्रे नमः ॐ देवमात्रे नमः ॐ सर्वसम्पत्प्रदायिन्यै नमः ॐ आधारायै नमः ॐ हितपत्नीकायै नमः ॐ स्वादिष्टानसमाश्रयाय नमः ॐ आज्ञा पद्मासनासिनाय नमः ॐ विशुद्धस्थलसंस्थितायै नमः ॐ अष्टत्रिसंशत्कलामूर्त्यै नमः ॐ सुषुम्नायै नमः ॐ चारुमध्यमायै नमः ॐ योगीश्वर्य नमः ॐ मुनिध्येयायै नमः परब्रह्मस्वरूपिण्यै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चन्द्रचूडाय नमः ॐ पुराण्यै नमः ॐ आगमरूपिण्यै नमः ॐकारदये नमः ॐ महाविद्यायै नमः ॐ महाप्रणवरूपिण्यै नमः ॐ भूतेश्वर्यै नमः ॐ भूतमय्यै नमः ॐ पञ्चाशद्वर्णरूपिण्यै नमः ॐ ष नमः ॐ कामाख्यै नमः ॐ दशमातृकायै नमः ॐ आधारशक्त्यै नमः ॐ अरुणायै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ श्रीपुरभैरव्यै नमः ॐ त्रिकोणमध्यनिलयाय नमः ॐ षट्कोणपुरवासिन्यै नमः ॐ नवकोणपुरावासाय नमः ॐ बिन्दुस्थलसमन्वितायै नमः ॐ अघोरायै नमः ॐ मन्त्रितपदायै नमः ॐ भामिन्यै नमः ॐ भवरूपिण्यै नमः ॐ एतस्यै नमः ॐ सङ्कर्षिण्यै नमः ॐ दात्र्यै नमः ॐ उमायै नमः ॐ कात्यायन्यै नमः ॐ शिवायै नमः सुलभायै नमः ॐ दुर्लभायै नमः ॐ शास्त्र्यै नमः ॐ महाशास्त्र्यै नमः ॐ शिखण्डिन्यै नमः इति श्री श्रीबालाष्टोत्तरशतनामावळिः सम्पूर्णं ना वीडियो कुक्ति नैते तपक लैक् शेर् चेण्डि సబ్స్క్రైబ్ చేయండి నా ఛానల్ గ్రోత్కి సపోర్ట్ చేయండి ఓం శ్రీ బాలా త్రిపుర సుందరీ దేవి అయిన మహాని కామెంట్ చేయండి మరిన్ని మంత్రాలు అష్టోత్తరాలు కథలు పురాణాల కోసం నా ఛానల్ని వీక్షించగలరు